हाणे असां चैप्टर नंबर 11 जो न्यूमेरिकल नंबर 2 कंदासीं। चवे थो अ पर्सन हैज़ एन ऑडिबल रेंज फ्रॉम 20 हर्ट्ज़ टू 20 किलो हर्ट्ज़। हाणे ख़बर आहे त जेका ऑडिबल फ्रीक्वेंसी आहे उहा 20 हर्ट्ज़ खां 20,000 हर्ट्ज़ ताईं आहे। ठीकु आहे। चए थो वाट आर द डिस्टिंग्विशिंग वेवलेंथ्स करस्पॉन्डिंग टू दोज टू फ्रीक्वेंसीज़। हाणे ॿ फ्रीक्वेंसीज़ आहिनि, हिकिड़ी 20 हर्ट्ज़ आहे, ॿी 20 के हर्ट्ज़ आहे या 20,000 हर्ट्ज़। चए थो इन ॿिन्ही फ्रीक्वेंसीज़ ते उनजी वेवलेंथ छा थींदी। टेक द स्पीड ऑफ साउंड इन एयर हैज़ 340 मीटर पर सेकेंड। स्पीड ऑफ साउंड असांखे एयर में मिलियल आहे 340 मीटर पर सेकेंड। हाणे असां हिनखे सोल्व कंदासीं। डेटा हिकिड़ी असांखे फ्रीक्वेंसी मिलियल आहे, लेट सपोज एफ, उहा असांखे घणी मिलियल आहे 20। ठीकु आहे, 20 हर्ट्ज़। ॿी असांखे मिलियल आहे लेट सपोज एफ मिलियल आहे, उहा मिलियल आहे 20 के हर्ट्ज़। 20 के हर्ट्ज़, इनखे असां के माना किलो, इनखे लिखी सघूं था 20 इंटू 10⁻, के माना 10⁻³ हर्ट्ज़। ठीकु आहे, या असां हिनखे हीअं 20,000 बि लिखी सघूं था। ठीकु आहे, 20,000 हर्ट्ज़। ठीकु आहे, इहा असांखे मिलियल आहे एफ। असां हीअं था कयूं, हिनखे F1 था कयूं, हिनखे F2 था कयूं। ठीकु आहे। हाणे ॿिन्ही फ्रीक्वेंसीज़ ते असांखे वेवलेंथ मालूम करणी आहे, त F1 ते जेका वेवलेंथ आहे उहा λ1 आहे। ठीकु आहे, F2 ते जेका वेवलेंथ आहे उहा λ2 आहे। ठीकु आहे, ऐं असांखे जेका स्पीड मिलियल आहे उहा घणी मिलियल आहे 340 मीटर पर सेकेंड। असां हिनखे सोल्व कंदासीं। सोल्यूशन, असांखे ख़बर आहे त V = F इंटू λ। ठीकु आहे, पहिरीं लाइ सोल्व कंदासीं। V = माना F1 जो वैल्यू असां खणंदासीं। F1 जो वैल्यू आहे असांखे लेट सपोज हिते वैल्यू था पुट कयूं V जो बि तव्हां वैल्यू पुट करे छॾियो। V असांखे घणी मिलियल आहे 340। ठीकु आहे, F असांखे मिलियल आहे 20, λ असांखे मालूम करणी आहे। ठीकु आहे, पहिरियों 20 ते असां मालूम कयूं था 20 फ्रीक्वेंसी ते छा थींदी। ठीकु आहे, त V असांखे घणी मिलियल आहे 340, ऐं पहिरियों असां 20 ते मालूम कयूं था छा हूंदी λ1 ते। ठीकु आहे, त F1 असां खणंदासीं। ठीकु आहे, या हिनखे तव्हां हीअं बि लिखो भला V = F1 λ1 पहिरियों हिन लाइ। ठीकु आहे, हिनखे असां हीअं सोच था कयूं V = F2 λ2। ठीकु आहे, हाणे 20 ते λ1 सां मल्टीप्लाई में पियो, होॾे छा कंदो डिवाइड, त λ1 बराबरि थी वेंदो 340 / 20। ठीकु आहे, 0 0 कैंसिल, 1 to the 2 1 to the 2 7 to the 14, माना λ1 असांखे घणी मिली आहे, λ1 असांखे मिली वई 17 मीटर। ठीकु आहे, हाणे असांखे λ2 मालूम करणी आहे। हिनखे पहिरियों सेट बि करे सघूं था। λ2 बराबरि थी वेंदी V/F2। त λ2 V असांखे ख़बर आहे त 340 ई आहे। ठीकु आहे, F2 असांखे मिलियल आहे घणी 2000। ठीकु आहे, त 0 0 कैंसिल। ठीकु आहे, ऐं त हीअं 1 to the 2 1 to the 2 1 to the 2 7 to the 14। ठीकु आहे, इहो 7/100 बचो हेठि, 17/100 मतिलबु 2 ज़ीरोज़ आहिनि। हिन ज़ीरो खे कटींदासीं त पॉइंट खे हिकु चकर हिते खणी ईंदासीं, ॿियो ज़ीरो खे कटींदासीं अञा हिते खणी ईंदासीं, त λ2 थी वेंदी 0.17 मीटर। आई होप यू अंडरस्टूड।